निवडणूक लग्न आहेत आपण सगळ्यांनी त्यांना गंभीरपणे साथ द्यायची आहे आज आपल्याला नरेंद्र मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवायचे आहेत आज तुम्ही महिलांना सगळ्यांना मी सांगू इच्छिते की घरोघरी आपल्याला आपल्या महिलांच्या मुक्तता झालेली आहे शौचालयासाठी माध्यमातून सामाजिक दृष्ट्या महिलांसाठी विचार करणारे म्हणून संरक्षण देणारे आपल्या युवा पिढीच्या हिताचा विचार करणारे आपल्या देशाला विकसनशील करून चेष्टाकडे नेणाऱ्या आपल्या पंतप्रधानांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे पुन्हा एकदा पंतप्रधान करायचा आहे त्यासाठी फक्त एकच लक्षात ठेवायचं की आपले श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना प्रचंड मताने बहुमतानी विजयी करून द्यायचा आहे आज आपले राजे काय म्हणायचं आज दोन प्रश्न कुठं सुटत नसेल तर तो प्रश्न कुठं सुटतो तर फक्त उदयन महाराज आज लोकहितासाठी लोककल्याणासाठी लोककल्याणाच्या हक्काची एकादमी असेल तर ते म्हणजे उदयन भारत आणि वागा फोडणारे म्हणजे उदयन भारत

आप तो औरतों को आगर और कैसे बढ़ावा देना जो मैंने उन उनसे सीखा देखा है और इतने खुशी से और इतना बड़े दिल से कि कभी उन्होंने किसाये से महसूस नहीं करा कुनोस करना। कदी माला असर बात करें, करें। तो रहे कि माला का माजर सर्किट करते या लोकान सर्किट करते असर बात करें स्वतंत्र सर्किट कर। अली बहुत तो खुले दिल से बड़े दिल से वो उनका व्यक्ति बनता है और जो उनको अच्छे से जानता है टीवी मतलब वक्त से सदन हर नक्सर उदय राज्य उंगली भी देते थे, दे थे तो न्यूज़ में कोई ना कोई पकड़ लेता है, तो वही न्यूज़ बन जाती है, तो कई लोगों का होता है ना कायपन करता से थे न्यूज तो वो उनका एक अलग रूप है उसको बोलते हैं अंग्रेजी में करिश्मा मनता मन की एक पर्सनालिटी जो उनकी खुद की है उसके वजह से न्यूज में वो आते रहते हैं लेकिन बहुत ही सादे यानी खरक सामले मना चे मानूस मतलब कि मैंने बहुत लोग देखे हैं अभी खुद की पति की बढ़ावा बढ़ावा करके मुझे मतलब स्वतंत्र लाज पाते हैं पर मानसिक रख खरा बोला हरकत नहीं कर सकती या जो मुझे मालूम नहीं है वो मैं बात कर नहीं सकती जो मैं जानती हूँ उदयनराजे का चरित्र क्या है इस परिवार में जो उनका जन्म हुआ है तुम्हारा मेहनत हुआ कि शिवाजी महाराजन का परिवार है तुम्हें पा हो आगे पर ना उधर पर एक मत की लक की बात आहे की उनका जन्म तो आपल्या परिवारमध्ये पण आपण सांगतो ना आपल्या मुलांना की तुमच्या आजोबानी असं केलं की पंधोबानी तसं केलं ते किती मध्ये होते की त्यांनी असं केलं की कुठलं पण चांगलं काम केलं तर तुम्ही तुमच्या मुलांना शिकवतात ना तसं आई साईनी पण त्यांना लहानपणीपासून शिकवलंय की छत्रपति मजे काय अस्त छत्र देने वाला जिसके लिए कोई मतलब कोई नहीं है उसके लिए शिवाजी महाराज जब खड़े हुए थे वैसे वो आपके बनजोबा है तो आपका क्या कर्तव्य बनता है कि जो जिसके लिए कोई नहीं है उसके लिए आप काम करो दैनिक कॉलेज के लिए होता है इंजीनियरिंग कर लूँ सातारा मध्य परत आ लूँ चौबीस तेवीस चोवीस वर्षाचे होते तेव्हा त्यांना त्यांना असं वाटलं होतं की मी एक काय फॅक्टरी उभं करणार भगवान की तू असे सबकुच आहे तो त्यांनी असं मास्टर सांगितलं नाही फॅक्टरी वाटते हे तुमचं काम नाही आहे लोकांसाठी तुम्ही काम करा ते तुमचं म्हणजे की एक तुमची कर्तव्य तुमसे कर्तव्य है पर ऐसा त्यौहार थोड़ा सा रड़लेपन होते अभी कोई न्यूज़ पकड़ के 100% हंड्रेड परसेंट उसको खरा कर इस अपने आप ये चीज आप समझो ऐसी नहीं है कि वो राजनीति में पावर के लिए निकलेंगे इसके लिए कि भगवान की थोड़ा से मान सम्मान आदर इस परिवार को मिलता ही है ऐसे नहीं है कि में है नाम में है सब कुछ है सब कुछ होने के बाद कि क्या करना चाहिए लोगों के लिए काम करना चाहिए और क्या करना चाहिए तो उस सोच और विचार से हमेशा अपने नेता जो सिर्फ नाम कमाना है अपना नाम बढ़ाना है उसके लिए अगर पढ़ते हैं तो वो पावर के लिए पढ़ते हैं अगर लोगों के काम के लिए पढ़ते हैं तो उसका आपको समझना चाहिए व्यक्ति मजूर कैसा होना चाहिए नहीं तो खा ही पाए कशाला कसल कुछ भी नहीं करे आराम